मनक्यान बीजेपी ती तिकीट मळी तो तेन खुशी छ क छेनी? खण खुशी छ। हा? खण खुशी छ। खुशी छ का? खण खुशी। जो समाज ओन वोट घालन जिताणो काई न जिताणो? करणो कोशिश, आपण कोशिश करणो, आपण वाट आपण धुंडणू चाहे नी। हा, लोकुला कतार जाय। हा। येन केच, लोक सदर गेर, आपणही सदर जामा। हा। काहीतरी एक काही काम कर जामा। हा, आयचा दुनियार माई। हा? आज एमपी साहेब बारे माई। हा। आपण कर्नाटक माई, गुलबर्गा जिल्ला माई, हा, लोक घण एकदम जिमती मेरे छ। हा। तो सेन हमारी संदेश छ माणिक महाराज रो। हा। रामराव बाबू काई केच? हा। झाड लगाडणू घण जरुरी छ। हा। झाडेन पाणी घालणू घण जरुरी छ। हा। झाड जर सुकागो, हा, तो आपण छेंडी दिये के तिथे? हा, हा, हा। तो और बोले काई तो येन हम काई कर सका नी। हा। येन रामराव बाबू केगो छ। हा, हा। रामराव बाबू काई केगो छ? देखो भा, सदर जाय, भडक जाय कोर, हा, जत रिये सतेरो जोर, हा, वत सदर जाय गोर। सुख बाप, अजी रामराव बाबू केगो छ। हा। भाया जलमो रात, हा, चांदणी वेगी बाई, सुखी रुंगळी म धार वेगी बाई। हा। कतो आपण काई छ, अदाड काई छ, सावकार लोक सुखी किदे छा, हा, जारेर सुखी किदे छा। हा। आज आपण काई छ मुंबई सरे माई पिसार सुखी करे छा। हा। तो ये पिसान देखन आपण कोई एवढी भडके जरूरत छेनी। हा। आपण काई भाग तो समाजे सारू, जत समाज छ, वत आपण हे केणू चावू छ, काम व न व ऊ सेकंडरी की। पण आपण समाजे माई काई भाग तो एक तिकीट बीजेपी सरकार दिनोज भा। कतो येर फायदो आपण समस्त गोर समाज, सारी भारत देशे माई 18 करोड समाज माई ही आह्वान कराचा का येर फायदो लो। डॉक्टर काई छ, एमपी छ, आप काई भाग तो मंत्री बणच, आणि मोटो खाता मळच। हा। मारो काम, माणिकेर काम नाही रहणू। हा। वोती मन तकलीफ छेनी। हा। पण काही ना काही गरीबेर तो काम रहणू नी। हा, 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 तो वोत मन खुशी जाहीर करेल छ। हा। और बोले काई भाग तो समाजेन एक संदेश छ, एक तिकीट छ, कतो काल मोदी पुटे हात मारतानी, हा, पहिला जत काँग्रेस रो गड छ, हा, जत काई भाग तो पार्लमेंट माई जो माणूस 60 वर्ष राजकीय करनो छ, हा, वो गडे मान मोदी पहिला बार आपण एमपी साहेब पुटो थेपडन तिकीट देतानी आज आपण एक मौको देनो छ। हा। तो ये मौकेर फायदो समस्त मार गोर समाज, गुलबर्गा जिल्लार, हा, सेन काई भाग तो ये फायदा गमाव मत। આપણો एक माणस રહેણો। आज कुणसी अडी अडचण छ जगेर माई, अनेक वात छ समाजेर माई, आपण फोन, अब एमपी साहेब आचो छ, पण वो लारे जो मंडळी छ, वो बराबर छेनी, ओर पीए जतरा बी छ, वो बराबर छेनी, केरी फोन इश्यू करेनी, ओर बोले लोक से नाराज छ, ओर बोले दया करतानी, एमपी साहेब काई भाग तार जो पहिला जो लोक येते, उन बदली करतानी, अब आगेर कार्यक्रम में तुम जिते छ, एर माई काई भाग सेन सुभाष, उमेश सेठ, शंकर सेठ, आज दिलीप सेठ, आनंद सेठ, आपण वसंत सेठ, आज काई तारा सिंग, आज हम बम्बई में, आज राम वेगो, हम बम्बई में एक झाड लगाया था, रामराव बाबू झाड लगाया, हम कोती लगाया, ये झाडेन पाणी घालेर छ, आणि येन काई भाग तो मोटो करेर छ, आणि ये झाडेर छेडी में आपण बेसणू भाग तो, आपण भलो फायदो वे, आपण बाल बच्चान वच। और बोले सुभाष, आज ही लोककला जो कार्यक्रम करो छ, ये एमपी सारू कोनती करो, ये आपण समाज गमागो छ आज। आज दर्या खोरा माई, राने वने माई, झाडी जंगले माई पडो समाज, आज मुंबई सरे माई काई भाग तो हिंडरो छ, छेडी मिंडीर माई, छेडी मिंडीर लोक छेत, तो ओर बले काई भाग तो आपण ओळखाणी बाहेर काढे सारू, आपण बाल बच्चान एक आचो शिकवण दे सारू, आपण बाल बच्चान एक आचो विचार करे सारू, एक इतिहास शिकाय सारू, आपण बोली भुलगे छा आज, आपण इंग्लिश माते करे छा, आज काई भाग तो हिंदी माई बोल रे छा, तो ओर बले समाजेन ही रिक्वेस्ट छ, ये कार्यक्रम में ना तम से आणू, हम भी आरे छा, आणि एरो फायदो आपण सब परिवार कुटुंब साथे मातानी एरो फायदो लेणू भाग म्हणजे। सेन जय सेवालाल, जय रामराव बापू, धन्यवाद। कतो ई माणिक महाराज काई करो कतो लारे जमाने के गोर गवार आंग बिगाड़ लार सरदार, गोर गवार आंग बिगाड़ लार सरदार, कती कोनी मळो रे आधार, कती कोनी मळो रे आधार, वेला करन मरगो ठार। अब तो आपणो जादे उभे जादे भ्या मळगोच आधार, गमाव मत, गमाव मत, गमाव मत। कोनी का? धन्यवाद, धन्यवाद। एक फोटो काढ। काई साकी माररो यार। शायरी ठोकरो छी तो गोरमाटी। राईट। हा? अजी चार।